मकर संक्रांति के मौका में खरोरा में विशाल मड़ई मेला के आयोजन तिल्दा ब्लॉक के अंदर के भड़हा गांव में करे गे हे। ग्राम पंचायत और आसपास के गांव के लोगन मन ए मेला मड़ई म काफी उत्साह के साथ में भाग लेवत हें। यहाँ के मंदिर के निर्माण स्वर्गीय डॉक्टर केजूराम चंद्राकर के मालगुजार परिवार डहार ले करे गे रिहिस हे। उनकर खेत में ही मंदिर बनाए के बाद यहाँ आसपास के श्रद्धालु मन हर साल के मेला मड़ई में बड़ संख्या में माँ जराही बराही माता मंदिर में इकट्ठा होथे। ऐसे मान्यता है कि यहाँ जो भी अपन मन्नत करे जाथे, वह निश्चित रूप से पूरा होथे। ये मंदिर के पास में भिभौरा में इच्छाधारी नाग नागिन के होए के भी एक किंवदंती प्रचलित हे। मंदिर में नवरात्रि के मौका में जोत भी जलाए जाथे। वहीं मंदिर के पास में जोन वृक्ष हे, ओखर लकड़ी ला कोई भी काट के नहीं जलाए, काबर कि एखर मान्यता हे कि लकड़ी जलाए से यहाँ काफी अपशकुन हो जाथे। ये मंदिर में सच्चे मन से मांगे गए कोई भी मनोकामना हमेशा पूरा होथे। ये गांव में जो भी कोई सर्प ला पकड़थे, ओखर भी यही मान्यता है कि ओला मंदिर के पास में छोड़ना है, ताकि वो सांप यहाँ के कोई भी व्यक्ति ला नुकसान झन पहुँचावे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।